फ्रंट पेज सां गॾु आवां मुश्ताक सरकी। नाज़रीन, दुनिया में जेका डेवलपमेंट अपडेट्स आहिनि जेके आलमी मंज़रनामे जी उहा तमामु घणी तेज़ी सां तब्दील थींदी रही आहे। ख़ासि तौर ते अमरीकी जी कार्रवाई आहे वेंज़ेला ऐं उनजे सदर खे उतां खंभणु ऐं डेल्टा फोर्स जो हुते एक्शन, गॾोगॾु उन ते जेको मंशा जो केस आहे घरवारी उन सदर मादुरो मथां उनखे अमरीकी अदालत में पेश करण खां वेंदे हिन महिल जेका कार्रवाई आहे ऐं ख़ासि तौर ते सिक्योरिटी काउंसिल जेको इजलास आहे उन में छा वहे वापरे पियो, छा थियण वारो आहे, इन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं प्रोग्राम में। गॾोगॾु सदर ट्रंप वेंज़ेला खां पोइ ॿियनि मुल्कनि ख़ासि तौर ते कोलंबिया ऐं ग्रीनलैंड खे फोकस कंदे इशारो ॾिनो आहे त उन्हनि ते बि हमलो थी सघे थो। कोलंबिया बाबति हुनजो इहो चवणु आहे त हुनजो पोढ़ो सदर हीरोइन जूं फैक्ट्रियूं हलाए पियो ऐं उते शायदि फ़ौजी कार्रवाई जी ज़रूरत न पए, हू अॻे ई तबाही जे किनारे ते पहुतल आहे मुल्क। गॾोगॾु इन ते दुनिया जो रद्दमल बि आयो आहे। दुनिया में अमरीकी कार्रवाई ख़िलाफ़ सख़्तु जेके आहिनि मुज़ाहिरा बि थियनि पिया। ख़ुदि वाशिंगटन ऐं न्यूयॉर्क समेत मुख़्तलिफ़ जेके अमरीकी रियासतूं आहिनि उते बि आवाम रोडनि ते निकितो आहे ऐं दुनिया जा ॿिया मुल्क आहिनि जिते बि ऑस्ट्रेलिया ऐं सिडनी, ऑस्ट्रेलिया जे इलाइक़े शहर सिडनी समेत मुख़्तलिफ़ मुल्कनि में इन अमरीकी कार्रवाई ख़िलाफ़ मुज़ाहिरा उरूज ते पहुता आहिनि। ॿिए तरफ़ सदर ट्रंप इहो बि इशारो ॾिनो आहे त जेकॾहिं भारत ताउन न कयो त उनजो टैरिफ अञा वधीक वधाए सघिजे थो। ट्रंप जी जेका एग्रेशन आहे या एग्रेसिव जेका पॉलिसी आहे उहा हिन वक़्तु दुनिया जे आॾो जेको आहे निगाहुनि जो मर्कज़ बणियल आहे। ॾिसजे त अमरीकी सदर जेको उनजो रिमेनिंग पीरियड आहे सदारती उन में कहिड़ा कहिड़ा वॾा एडवेंचर करे थो, इहो वक़्तु ॿुधाईंदो। गॾोगॾु बीजिंग में पाक चीन स्ट्रेटेजिक डायलॉग थिया आहिनि, उन में जेका पधरनामो जारी करण में ॿुधायो त दहशतगर्दी ते ज़ीरो टॉलरेंस ऐं ॿ तरफ़ा जेके सिक्योरिटी मामला उन ते वधीक सहकार जारी रखण जो इतफ़ाक़ थियो आहे। चाइना पहिरियों भेरो आहे जो पाकिस्तान सां इन लेवल ते 75 याने जेका मुख़्तलिफ़ सालनि जी दोस्ती आहे उनखे सेलिब्रेट बि कयो आहे। गॾोगॾु दुनिया खे पैगाम ॾिनो त पाकिस्तान ऐं चाइना जी दोस्ती मिसाली आहे ऐं जेके म्यूचुअल अंडरस्टैंडिंग आहिनि या जेके ॿिया मुआहिदा थियण वारा आहिनि उन ते इसाक डार जी मौजूदगी उते हिकिड़ी वॾी अहमियत जी हामिल आहे। इन खां अलावा बांग्लादेश ऐं भारत में क्रिकेट तां जेको आहे छिकताण तेज़ थी वियो आहे। भारत जूं जेके बि मैचिस हूंदियूं उहे हाणे बांग्लादेश में बैन थी वियूं आहिनि। गॾोगॾु हिकिड़े बांग्लादेश जे प्लेयर खे ख़ुदि जेको आहे T20 मैचिस मां ॿाहिरि कढियो वियो आहे इंतिहा पसंदि जे दबाव बाद। इहो बि हिकिड़ो वॾो मौज़ू आहे जेको पाक ऐं भारत ऐं बांग्लादेश में हिन वक़्तु छिकताण जे सबबु मुख़्तलिफ़ मीडिया जी ख़बर में हाईलाइट पियो थिए। इन खां अलावा कराची में वरी तबाही जो जेको इम्कानु हुयो ऐं तबाही थियण वारी हुई उनखे CTD नाकाम बणाए छॾियो आहे। केतिरा ई मण बारूद हथ कयो आहे, गॾोगॾु आपघाती हमलावर खे बि गिरफ़्तार कयो आहे ऐं इन्हनि सभिनी जो तालुक़ CTD जो DIG ऐं एडिशनल IG ॿुधाइनि पिया त पाबंदी मढ़ियल BLA सां ॿुधाए पंहिंजे इन जी FIR बि दाख़िल कई वई आहे। त असांजे प्रोग्राम में हमेशह जीअं अॼु बि मौजूदु आहे सीनियर सहाफ़ी नाले और तर्जिया निगाह GM जमाई साहब। जमाई साहब, वेनेज़ुएला जेका सूरत हाल आहे हिन वक़्तु दुनिया उन ते डिस्कस पई करे, अमरीकी कार्रवाई जो तव्हां खां पुछंदासीं कीअं डेल्टा फोर्स एॾे वॾे नेचुरल रिसोर्सिस वारे मुल्क जे सदर खे घरवारी समेत खंभे सुकून सां पहुचाए छॾियो, उनखे अमरीका ऐं अदालतुनि में पेश कयो पियो वञे। इन कार्रवाई ते जेतोणीकि सॼी दुनिया में मुज़ाहिरा बि थियनि था। असां ॻाल्हि कंदासीं त छा अमरीकी वारदात या अमरीका खे फबंदी हज़म थींदी या दुनिया जो प्रेशर वधंदो, ऐं गॾोगॾु इन कार्रवाई खां पोइ अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप तमामु एग्रेसिवली स्टेटमेंट ऐं ट्वीट्स पियो करे त कोलंबिया समेत ग्रीनलैंड ऐं ॿियनि मुल्कनि ते बि अवामी दबाव खां पोइ उन्हनि जा रिजीम चेंज थींदा ऐं कार्रवाई करणी पई त कार्रवाई थींदी। ॿिए तरफ़ ईरान में जेके हलंदड़ एहतजाज आहिनि ख़ासि तौर ते तेहरान में, उन बाबति बि ट्रंप इंतिहाई संजीदा जेको आहे ट्वीट कयो आहे। उन चयो आहे त जेकॾहिं हुते अवाम ते फायर थियो या आम शहरनि खे मारियो वियो त अमरीका सख़्तु रद्दमल ॾींदो। ख़ामनाए बाबति बि इतला आहिनि त हू शायदि ॿिए मुल्क वञण जी तयारी पियो करे पर इन जी तस्दीक न आहे। बहरहाल हिन वक़्तु जेके अमरीका जूं तौबुनि जो रुख आहे उहे दुनिया जे मुख़्तलिफ़ कमज़ोर मुल्कनि ऐं जेके कुदरती वसीलनि सां मालामाल मुल्क आहिनि उन्हनि ते आहिनि। छा चवंदा? तव्हांखे यादि हूंदो त असां चयोसीं त दुनिया में हाणे राज उहो ई कंदो जंहिं वटि ताक़त आहे।
ऐं उन जो मुज़ाहिरो तव्हां ॾिसी सघो था त हिकिड़ी राति में जेको आहे हिकिड़े मुल्क जे सदर ऐं उन जी ज़ाल खे इन खे अगवा चइजे त हिकिड़े मुल्क जे सदर ऐं उन जी ज़ाल खे अमरीका ताक़त जे ज़ोर ते अगवा करे ऐं पंहिंजे मुल्क वठी वियो आहे। इल्ज़ाम रुॻो इहो आहे त मंशियात जा फैक्ट्रियूं हलाईंदो हुयो। हाणे असां जेकॾहिं वेनेज़ुएला जी सूरत हाल ते नज़र विझूं त वेनेज़ुएला जी हिकिड़ी वॾी तारीख़ आहे। 1498 खां वठी हुन जी तारीख़ हले थी ऐं 1498 में जॾहिं हिस्पानवी हुकूमत हुई त उतां जे जॾहिं क्रिस्टोफर कोलंबस दौरो कयो वेनेज़ुएला जो त उन जे साहिलनि ते यानी सामुंडी पटी ते जेको आहे जॾहिं उनजी नज़र पई त उहा एॾी ख़ूबसूरत हुई। हाणे इहा ॻाल्हि पई हले 1498 सदी जी ॻाल्हि था कयूं असां। त उन वक़्तु यानी उनजी जेकी ख़ूबसूरती हुई उन ते जेको आहे उनजी निगाह पई ऐं पंहिंजे 3 सफ़र जे दौरान हुन इहो फ़ैसिलो करे छॾियो त हाणे वेनेज़ुएला ते कब्ज़ो करिणो आहे। उनखां पोइ हुन पंहिंजी फ़ौज खे वेनेज़ुएला ते कब्ज़े जो हुकुम ॾिनो ऐं तक़रीबन 3.25 सदियूं यानी 325 साल ताईं हिस्पानवी फ़ौज उते क़ाबिज़ रही ऐं हिस्पानवी बाक़ाइदा उहा हिकिड़ी कॉलोनी चवराईंदी हुई। उनखां पोइ वेनेज़ुएला जी तारीख़ ऐं जदोजहद इहा आहे त यकीनन टाइम त लॻंदो आहे जॾहिं इन क़िस्म जा एक्शन्स थींदा आहिनि या कंहिं मुल्क ते कब्ज़ो थींदो आहे, पर उतां जो जेको अवाम आहे उहो जदोजहद कंदो रहियो आहे ऐं उनजी पूरी तारीख़ जी मूं तव्हांखे ॿुधायो त 325 साल ताईं उन ते फ़ौज हिकिड़ी क़ाबिज़ रही हिस्पानवी, पर हुननि जी पंहिंजी जदोजहद हलंदी रही आहे। 1811 में वेनेज़ुएला में उन जदोजहद जे नतीजे में आज़ादी जो ऐलान कयो वियो, पर अञा ताईं उते जेको आहे हिस्पानवी फ़ौज जो तसलुत क़ाइमु हुयो। उन वक़्तु हिकिड़ी ख़तरनाक क़िस्म जी तहरीक हली हुई। उन तहरीक जे नतीजे में 1821 में बिलाख़िर हिस्पानवी जेकी तसलुत हो उहो वेनेज़ुएला मां ख़तमु थियो ऐं हुननि पंहिंजी हुकूमत जो ऐलान कयो। वेनेज़ुएला जी बदकिस्मती इहा आहे त उते अक्सरियत जेके हुक्मरान रहिया आहिनि उहे फ़ौजी आमरियतूं रहियूं आहिनि। 1910 में वरी उते आमरियतनि जे ख़िलाफ़ु हिकिड़ी तहरीक हली। 1958 में वञी उन फ़ौजी आमरियत खां हुननि जी जान छुटी ऐं उते वरी हिकिड़ी जमहूरी हुकूमत क़ाइमु थी। बदकिस्मती उन्हनि जी इहा रही आहे जो अमरीका जी बार बार मदाख़लत जे करे, छो जो हिस्पानवी हुकूमत खां पोइ ज़ाहिर आहे अमरीका ई दुनिया में हिकिड़ो अहिड़ो मुल्क हुयो जेको दुनिया जे सॼी हुकूमतुनि ते किथे डायरेक्टली ऐं किथे इनडायरेक्टली हुकमरानी कंदो रहियो आहे। कॾहिं हुन बर्तानिया खे अॻियां रखियो आहे, बर्तानिया जो तसलुत रहियो। जीअं असांजे एशिया जी जेकॾहिं असां ॻाल्हि कयूं त हुन जे अक्सर मुल्कनि ते बर्तानिया जो राज हूंदो हो, जंहिंखे असां ब्रिटिश राज चवंदा हुआसीं। ऐं जेको हुन तरफ़ आहे एरिया मग़रिब जंहिंखे असां चइजे, उते वरी अक्सरियत या अमरीका डायरेक्ट या इनडायरेक्ट, बहरहाल जेके बि दुनिया जा मुल्क हुआ उन्हनि ते हुकुमरानी कंहिं न कंहिं तरीक़े सां रही, सवाइ जेके मग़रिब जा कुझु मुल्क हुआ जंहिंमें जर्मनी, इटली ऐं फ्रांस वग़ैरह जेकॾहिं असां चऊं। इन में को शक न आहे त वेनेज़ुएला उहो मुल्क हो जंहिंजी इकोनॉमी हलंदी कोकेन ते हुई। उते को ॿियो उन वक़्त में वसीलो जेको आहे उहो न थियो हुयो। हुनजो सॼो सिस्टम जेको आहे उहो उन ते हलंदो ऐं दुनिया में उनजी सप्लाई थींदी हुई बाक़ाइदा। तक़रीबन 1980 ऐं 90 जी ॾहाई में हुननि जी क़िस्मत खुली ऐं गो के इहा तब्दीली 1910 में थी चुकी आहे। उते ख़बर पइजी वई हुई त पेट्रोल जेको आहे वॾी तइदाद में आहे, दुनिया जो सभ खां वॾो ज़ख़ीरो आहे उते पेट्रोल जो, पर सोन जूं बि उते खणियूं निकिरी आयूं हुयूं। 1910 खां पोइ वरी तक़रीबन 1980 ताईं यानी 70 सालनि ताईं हू उनखे कढण जी पोज़ीशन में न हुआ। बहरहाल हिननि जी जेकी असल में जेकॾहिं अवाम जी असां चऊं क़िस्मत खुली आहे ऐं वेनेज़ुएला जे सॼे जेको इंफ्रास्ट्रक्चर उते विछायो वियो आहे उहो हिननि खे नसीबु थियो वञी 1980 ऐं 1990 जी ॾहाई में। पर अमरीका जी उन वक़्तु खां हिननि ते नज़र रही आहे त इहो सभु ज़ख़ीरा ऐं असांखे कब्ज़ो करणा आहिनि, छो जो पहिरियों शायदि दुनिया खे एतिरो आइडियो कान हुयो। हालांकि अमरीका उन्हनि मुल्कनि में पिणु शामिलु आहे पाण जेको वेनेज़ुएला खां पेट्रोल ख़रीद कंदा आहिनि, पर छो जो ज़ाहिर आहे उन वटि वाफ़िर मिक़दार आहे ऐं दुनिया में हींअर जेकी जंग आहे उहा आहे इकोनॉमी जी जंग। अमरीका जी इकोनॉमी जेकॾहिं तव्हां
ट्रंप जे अचण खां अॻु में ॾिसो ख़ासि तौर ते बाइडन जे दौर में त काफ़ी इकोनॉमी जेको आहे उहो हेठि वञी रही आहे, उते काफ़ी प्रॉब्लम्स आहे अमेरिका में पाण में। पर डोनाल्ड ट्रंप अची पंहिंजी इन खे सिधनि अल्फाज़नि में त गुंडागर्दी चई सघिजे थी, पर हुन जी पंहिंजी डिप्लोमेसी जंहिंखे चइजे उन पंहिंजी डिप्लोमेसी जंहिंखे उहो चवंदो आहे, बार बार हुनजो इज़हार बि कंदो आहे त हुन दुनिया जे हर मुल्क खां तव्हां हुनखे भतो चओ असांजी ज़बान में, या हुन जी ज़बान में तव्हां टैरिफ चओसि। हुन इन क़िस्म जूं शयूं करे पंहिंजे मुल्क जी बहरहाल इकोनॉमी खे उहो काफ़ी अॻियां वियो ऐं तक़रीबन ट्रिलियन्स ऑफ डॉलर त रुॻो अरब कंट्रीज़ जेके आहिनि उहे उते इन्वेस्ट कया। अहिड़े तरीक़े सां हुन जेको दुनिया जे ॿियनि मुल्कनि ते टैरिफ लॻाया उन में हिकिड़ो ह्यूज अमाउंट जेको बिलियन्स ऑफ डॉलर्स में आहिनि उहो हुन वधायो। त पर पंहिंजे मुल्क खे मज़बूत करण लाइ पहिरियों त हुन इन क़िस्म जा सहारा वरिता ऐं हुन जी शायदि नज़र जेको आहे दुनिया जे ॿियनि अहिड़नि मुल्कनि ते आहे जंहिंमें मादनी ज़ख़ीरा जेके आहिनि तमामु घणा आहिनि ऐं डिफेंस जे तौर ते कमज़ोर आहिनि। हाणे उहो हिकु हिकु करे जेको आहे बाज़ार इहा नज़र अची रहियो आहे त हू हर उन मुल्क ते कब्ज़े जी ख़्वाहिश रखे थो जंहिं वटि मादनी ज़ख़ीरा घणा आहिनि। इन ते अचूं था, सिर्फ़ु मां तव्हांखां हिकिड़ो सुवालु कंदुसि त वेनेज़ुएला में उन वक़्तु इहा कार्रवाई थी आहे ऐं अमेरिकी डेल्टा फोर्स तमामु हिकिड़ी प्रोफेशनल फोर्स आहे ऐं ज़ाहिर आहे हिन ते वॾी रेकी थी हूंदी, मुख़बरी बि थी आहे। चवनि था त सदर मादुरो जो जिन सां हले पई ॻाल्हि ॿोल बि हले पई, नेगोसिएशन बि हलनि पियूं ऐं हू एक्सटेंड बि करे चुकियो पंहिंजी ऑफर त तव्हां चाहियो छा था उन ते ॻाल्हाए सघिजे थो। त इन दौरान इहा कार्रवाई त सम्झो था त दुनिया जे लाइ अलार्मिंग आहे ऐं उन्हनि मुल्कनि जे लाइ जेके नेचुरल रिसोर्सिस रखनि था या जे कमज़ोर आहिनि अमेरिकी भेट में। ॾिसो सरके साहब, इहो तमामु आसान फॉर्मूलो आहे त वेनेज़ुएला जो सदर मादुरो जेको उहो खुलेआम इसराइल जी मुखालफ़त करे रहियो ऐं फ़लस्तीन जे अवाम सां गॾु बीठो। हिन सां ॻाल्हियूं बि त करे पियो। ॻाल्हियूं त दुनिया में हर कंहिंसां थींदियूं आहिनि, पर असां सॉफ्ट जेको हू पंहिंजो इमेज क्रिएट करे रहियो उनजी ॻाल्हि था कयूं त हू ॾिसी रहियो हो त दुनिया जो अवाम निहत ते फ़लस्तीन सां गॾु आहे। त हुन कई इन ते प्रोग्राम पंहिंजा प्रेस कॉन्फ्रेंसूं बि कयूं, बयान बि ॾिना, जलसनि खे बि ख़िताबु कयो ऐं ओपनली हू इसराइल खे हिकु शैतान सिफ़त इसराइल जे वज़ीर आज़म नेतन्याहू खे उहो चवंदो हुयो ऐं फ़लस्तीन जे निहत अवाम जे साथ ॾियण जे लाइ दुनिया खे अपीलूं कंदो हुयो। ॿियो जेको हुनजो आहे त हुनजी जेकी ट्रेड हुई अमेरिका सां त हुई ज़ाहिर आहे नेबर आहे हुनजो, पर गॾोगॾु चाइना ऐं रशिया सां जेको आहे हुनजी तमामु घणी ट्रेड हुई। हाणे अमेरिका हिकु धक सां काफ़ी शिकार करे छॾिया। हिकु त ज़ाहिर आहे हुनजे वसीलनि ते क़ाबिज़ थी वियो, ॿियो जेको चाइना ऐं रशिया सां जेकी हुनजी ट्रेड हुई ऐं उन्हनि जी वॾी इन्वेस्टमेंट आहे उते, रशिया जी बि वॾी इन्वेस्टमेंट आहे, चाइना जी बि वॾी इन्वेस्टमेंट आहे। उहा इन्वेस्टमेंट बि जेका आहे उन ते उहो कब्ज़ो करे वेंदो। ऐं जेकॾहिं तव्हां अमेरिका जी हिस्ट्री ॾिसो त अमेरिका जी हिस्ट्री इहा ई आहे त उन हर उन मुल्क ते कब्ज़ो कयो आहे जंहिंमें मादनी ज़ख़ाइर वधीक हुआ, जेके उनजे कम जा, जंहिंमें ख़ासि तौर ते असां तेल चऊं, गैस चऊं ऐं सोन जा ज़ख़ीरा चऊं। कुवैत जी मिसाल तव्हांजे साम्हूं आहे, हुन इराक जो हिकिड़ो बहानो बणाए करे इराक जे वसीलनि ते बि कब्ज़ो करे छॾियो हुयो, कई साल कब्ज़ो रहियो। अहिड़े तरीक़े सां हुन कुवैत ते बि कब्ज़ो करे छॾियो हुयो। जेकॾहिं अफ़गानिस्तान जी वरी दहशतगर्दी जो नालो खणी करे हुन अफ़गानिस्तान ते बि 22 साल क़ाबिज़ रहियो आहे। अफ़गानिस्तान मां बि यूरेनियम ऐं ट्रिलियन्स ऑफ डॉलर त लॻाई, पर उनजे बदिले में जेके उतां जा वसीला हुआ मादनी उहे जेके बि त खणंदो हुयो न, त हू पंहिंजो हिसाबु बराबरि कंदो हलंदो आहे। हाणे जेको वेनेज़ुएला ते जेको हिन कब्ज़ो कयो आहे त सभ खां वॾो हिन वक़्तु दुनिया में जेको हथियार आहे मुआशी तौर ते उहो त ज़ाहिर आहे पेट्रोल आहे न। त हाणे हुनजे पेट्रोल जी छो जो चाइना ऐं रशिया जा उते तमामु वॾी इन्वेस्टमेंट आहे इन सब्जेक्ट में, त हाणे उहो त कंट्रोल करणो हुनजे लाइ को मसइलो ई कान्हे। दुनिया में जीअं तव्हांखे यादि हूंदो पाकिस्तान में बि हिकिड़ो दफ़ो ईअं थी चुको आहे जो मुख़्तलिफ़ इदारा हूंदा आहिनि, उन्हनि खे चवंदा आहिनि बाबा हाणे इहे क़ौमी मिल्कियतूं ठहियूं, क़ौमियाई जंहिंखे चवंदा आहियूं असां। त हाणे हू अल्टीमेटली उते इहो ई कंदो त जेके बि उनजा ज़ख़ीरा आहिनि उहे अमेरिका जा थी विया, यानी कि ज़ोर ज़बरदस्ती सां, यानी असासन सां मुराद आहे जेकी इन्वेस्टमेंट हूंदी जंहिंजे मुल्क जी हूंदी उहा सभु ज़ाया थी वेंदी। हाणे हुनजो गेम इहो आहे त अरब कंट्रीज़ में छो जो हिते प्रॉब्लम्स थी रहिया आहिनि एशिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में, उनखे फ्यूल जो हिकिड़ो वॾो ज़ख़ीरो पियो खपे। जेकॾहिं हुनखे दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि ते जेको हुनजी असांखे प्लानिंग नज़र अची रही आहे ख़तरनाक क़िस्म जी, त जेकॾहिं हुनखे को फ्यूचर में का वॾी जंग विड़णी आहे त हुन वटि पेट्रोल जा सभ खां वॾा ख़ज़ाना हुजणु घुरिजनि त जीअं
पंहिंजा जेके उन जा इक्विपमेंट आहिनि, चाहे उहो जहाज़ जी सूरत में आहिनि, बहरी जहाज़ जी सूरत में आहिनि, हवाई जहाज़ जी सूरत में आहिनि, समुंडी जहाज़ जी सूरत में आहिनि, उन्हनि खे जो फ्यूल एटलीस्ट जेको आहे उन वटि पूरो बंदोबस्तु अच्छा, इन कार्रवाई खां पोइ इहे मफ़रूज़ा हुया, दुनिया में बहस थिए पियो, तजदीद निगार पंहिंजा राया पिया ॾियनि त जेका उतां जी अपोज़िशन लीडर आहे, नोबेल प्राइज़ विनर आहे, उहा ट्रंप जी वॾी जेका आहे गर्विदा आहे, मदा आहे ऐं सपोर्टर आहे। कोशिश इहा हुई त शायदि चेन ऑफ कमांड ॾे ट्रांसफर कई वञे, उनखे बणायो वञे सरबराह, पर ट्रंप इन खे डिनाए बि कयो, औरत सुठी करार ॾिनो वियो ऐं नोबेल इनाम बि ट्रंप जे नाले ते कयो, पर उहो चए थो त अवाम जी मक़बूलियत अहिड़ी न आहे। ॿिए तरफ़ जेका वक़्ती सदर आहे डेल्सी, उन चयो आहे त असां चाहियूं था त अमेरिका सां सुठा तालुकात हुजनि ऐं असां ॻाल्हियुनि जे मेज़ ते बि अचण लाइ तयारु आहियूं। सम्झो था त हे जेको अमेरिका चाहे पियो उहो थियो आहे या अधु हिन जो हदफ़ हासिलु थियो आहे हिनखे? न सर्की साहिबु, जेकॾहिं अॼु जी तारीख़ में जीअं पाण ॻाल्हाए रहिया आहियूं त अमेरिका 100% पंहिंजा गोल हासिलु करे छॾिया। ज़ाहिर आहे उते का न का डमी हुकूमत त उनखे आणणी पवंदी न, हिन में त को शक जी गुंजाइश न आहे। ईअं नथो थी सघे त काफ़ी अरसो उते क़ाबिज़ रहे। जेकॾहिं अफ़गानिस्तान में बि हू हुयो त बहरहाल उते हिकिड़ी डमी चइजे पर हिकिड़ी हुकूमत क्रिएट हुई जेको उन मुल्क जी जेका हुकूमत आहे। अहिड़े तरीक़े सां कोई इराक़ जी मिसाल बि तव्हांजे साम्हूं आहे। अहिड़े तरीक़े सां वेनेज़ुएला में बि उनखे का न का डमी हुकूमत रखणी पवंदी, पर जेके उनजा ज़ख़ीरा आहिनि, जेको उनजो गोल आहे, त उन गोल खे मां इन करे चवां थो त हू 100% कामयाबु थी वियो, त हू टेक्निकली तौर ते सॼे वेनेज़ुएला ते क़ाबिज़ थी चुको आहे। हाणे उहा हुनजी मर्ज़ी आहे त उहो जेकी बि हुकूमत आणे ऐं उनखां जेके बि फ़ैसिला कराइणा हुजनि उहो कराए, या एग्रीमेंट्स त अल्टीमेटली करणा पवंदा न तव्हांखे। जेको असुलु हुनजो मक़सदु हुयो डैमेज करणु रूस जी इन्वेस्टमेंट खे ऐं चाइना जी इन्वेस्टमेंट खे, उहो हुन करे छॾियो। ज़ख़ीरनि ते हुनखे कब्ज़ो करणो, उहो हुन करे छॾियो। हाणे त हुनजी मर्ज़ी ते डिपेंड थो करे न, त हू तव्हांखे रखे, मूंखे रखे, या जेके मुल्क जे माण्हुनि खे रखे। वेनेज़ुएला जी फ़ौज सहूलियतकारी कई, कंहिं मुख़बर सहूलियतकारी कई, सेफ हाउस ताईं पहुचण ॾिनो वियो सदर खे ज़ाल समेत, एॾो वॾो महल, एॾो वॾो ज़ख़ीरनि सां मालामाल मुल्क, फिलाज़ ऐं फेलियर्स किथे आहिनि या घर का बेदी? ॾिसो सर्की साहिबु, पूरी दुनिया जी हिस्ट्री तव्हां ॾिसो, या जॾहिं इस्लाम जी हिस्ट्री खां जेकॾहिं तव्हां ॾिसंदा अचो त हमेशह नुक़सानु थींदो आहे घर जे बेदी खां। हमेशह जो तव्हां हिस्ट्री खणो, पूरे इस्लाम जी बि हिस्ट्री खणो त तव्हांखे इहो ई नज़र ईंदो न। उन वक़्तु बि मुस्लमाननि में गद्दार हूंदा हुआ, जेके असां कुझु जंगियूं हारियूं बि आहिनि, त उहो बि तव्हांखे ख़बर पवंदी त पंहिंजे घर जो बेदी हुयो जंहिं इन क़िस्म जूं एक्यूरेट इंफॉर्मेशन जंहिंखां वधीक। हा, पर हिन दफ़े त जेको आहे चवंदा न, मौक़े राति हिकिड़ी 2-4 कलाकनि में जेको आहे असां त रुॻो टीवी ते ॿुधोसीं न सुबुह त बाबा हीअ वाक़ियो थियो। असां त बेसिकली जॾहिं उते यार ख़बरूं हलनि पियूं त उते अचानक धमाकनि जूं आवाज़ूं, त बिलीव कयो असां इहो सम्झी रहियासीं शायदि न्यू ईयर जी का तक़रीब शक़रीब आहे ऐं को जेको आहे पटाखा ऐं को वधीक कोई जॻह ते रखियलु हूंदा बारूद वारूद। शुरू में असांजो जेको ज़ाती ख़्यालु हो इहो, इन तरफ़ त ख़ाबो ख़्यालु न हो त अमेरिका जेको आहे हमिलो करे हिकिड़े मुल्क जे सदर ऐं उन ज़ाल खे जेको आहे खणी हलियो वेंदो न। मक़सदु ज़ाहिर आहे इंसानु उन लेवल ते सोचींदो न आहे। सबक़ु छा थो मिले? सबक़ु इहो थो मिले त तव्हांखे किथे एतमाद न आहे करिणो। ऐं जॾहिं मुल्कनि जी सियासत हले त कंहिं बि पंहिंजे ऐं पराए ते कंहिं ते एतमाद न आहे करिणो, छो जो इहो एतमाद जेको आहे उहो इंसान खे मारींदो आहे। ऐं हीअ जेको एतमाद शायदि वेनेज़ुएला खे इहो जी हुई त चाइना ऐं रशिया जी जेकी इन्वेस्टमेंट थी रही आहे त मूं ते जेकॾहिं अच्छा हाणे इन जी बि जेकॾहिं पाण टेक्नोलॉजी ते ॻाल्हायूं त फ़ासिलो एतिरो परे आहे, छो जो अमेरिका त गॾु आहे हुन सां, फ़ासिलो चाइना ऐं हुनजो एतिरो परे आहे त जेकॾहिं चाइना ऐं रशिया चाहे बि त बि हुनजी जंगी तौर ते मदद नथो करे सघे। जेकॾहिं पंहिंजा जहाज़ जी करे बि त पोइ वरी हुनजी रिफ्यूलिंग किथां थींदी, छो जो आस पास में त सभु तसलुत अमेरिका जो आहे न। त टेक्निकली मां नथो सम्झां, मुंहिंजी ज़ाती राय जे मुताबिक़ ही बयानबाज़ी सभु हलंदी। जीअं हाणे दुनिया में मुज़ाहिरा थी रहिया आहिनि, हाणे मुज़ाहिरा कुझु अर्सो थींदा रहंदा, मुज़ाहिरनि जो नतीजो छा निकिरंदो उहो ई निकिरंदो त उतां ई जेके डमी जसणी पंहिंजो टाइम गेन करे उतां ई जेको आहे कुझु माण्हुनि खे सिलेक्ट करे उन्हनि खे हुकुमरान मुक़ररु करे। पर हे वारदात मुंहिंजे ख़्याल में ईअं न फबंदी ट्रंप खे, अमेरिकी सरकार खे, छो जो तव्हां ॻाल्हि कई त मादुरो हिकिड़ो फ्लैक्सिबल हुयो टूवर्ड्स फ़लस्तीन उन मज़लूमनि सां, ऐं नेतन्याहू जे ख़िलाफ़ु हुयो एग्रेसिव उन बयान बि आहिनि। असां जेकॾहिं हिन अमल ख़िलाफ़ु पहिरीं आवाज़ ॿुधी आहे त उहा मेयर न्यूयॉर्क जी ॿुधी आहे। ज़ोहरान ममदानी खे कैटेगरी कंडेम कयो आहे ऐं चयो त आलमी कानून जी भंज कड़ी आहे। उहो बि त वेठो आहे अमेरिका में, उहो बि त हिनखे ज़बरदस्त अपोज़ थो करे। उनजे किरदार खे हिन बाबति कीअं पिया ॾिसो? ॿियो सिक्योरिटी काउंसिल जो इजलास आहे, छा थींदो? ॾिसो, सिक्योरिटी काउंसिल जी पहिरियों त इहो आहे त ज़ाहिर आहे चीन, रूस, इटली
उन खां पोइ जेकॾहिं ईरान, उन खां पोइ जेकॾहिं असां अॻिते अचूं त ज़ोरान ममदानी ऐं कमेला हैरिस जेको आहे उनजी सख़्तु मुखालफ़त कई आहे न। मज़ामती बयान जेके हिननि जा जारी थिया, ॾिसो मज़ामती बयान 2 सालनि ताईं इसराइल जे ख़िलाफ़ बि थींदा रहिया। हासिल उसूल छा आहे? हासिल उसूल उहो ई थियो जेको अमेरिका चाहे पियो पंहिंजे टर्म्स ते। जेकॾहिं फ़लस्तीन जो बि अॼु मसइलो हल थियो आहे त उहो को फ़लस्तीनियुनि जी ख़्वाहिश जे मुताबिक़ त हल थियो आहे न। फ़लस्तीन जो बि जेकॾहिं हाणे थोरी जंग बंदी आहे, थोरा थोरा वाक़िया ज़रूरु थी रहिया आहिनि, पर एक्चुअल जेकी उहा जंग बंदी उन में वक़्तु आयो आहे इसराइल आहे। त हाणे तव्हां अंदाज़ो लॻाए त हुते बि जेकॾहिं ईअं थींदो त उहो थींदो उहो ई जेको अमेरिका चाहे रहियो आहे। ऐं दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में तव्हांखे मां अॼु चवां त जेसि ताईं उन सां उनजी टकर जे मुताबिक़ को झेड़ो कान करण जी पोज़ीशन में ईंदो, तेसि ताईं अमेरिका दुनिया जे जंहिं मुल्क में चाहींदो पंहिंजी इन ई अंदाज़ में सियासत बि कंदो, गुंडागर्दी बि कंदो ऐं पंहिंजो तसलुत बि क़ाइमु रखंदो। हिन वक़्तु जेकॾहिं असां दुनिया जे सभिनी मुल्कनि ते नज़र था विझूं त को हिकिड़ो मुल्क असांखे अहिड़ो नज़र न अची रहियो आहे जेको जंग जे हवाले सां अमेरिका खे चैलेंज करे। प्रैक्टिकल ॻाल्हियूं सभु कंदा। तव्हांखे यादि हूंदो त दुनिया जा अक्सर मुल्क जेके आहिनि उहे यूक्रेन सां गॾु हुआ ऐं उसूली तौर ते इहा ॻाल्हि सही बि, उन्हनि सां एग्रीमेंट हुयो, पर प्रैक्टिकली जेको आहे यूक्रेन जे लाइ केरु आयो? कोई बि न आयो न। अहिड़े तरीक़े सां ही त नंढा नंढा मुल्क आहिनि। यूक्रेन त हिकिड़ी कंहिं ज़माने जी वॾी ताक़तवर मुल्क हो, सभ खां वॾा एटम बम उन वटि हुआ, सभु उनजी हिकिड़ो बहरहाल उनजो वरी हिकिड़ो दौरु आहे, पर आयो कोई कान। साबित इहो थो थिए त तव्हांखे ताक़तवर पाण बणिजणो पवंदो, तव्हांखे मुक़ाबिलो पाण करिणो पवंदो। हाणे हिन दुनिया में जॾहिं असां नज़र था घुमायूं त इकोनॉमी जे तौर ते भले चाइना जेको आहे उनखे टफ टाइम ॾे, उनजी वजह इहा आहे त उते प्रोडक्शन जेको आहे सस्ती आहे ऐं उते मटीरियल जी कैटेगरी जेका आहे डिफरेंट आहे। पर जॾहिं जंग जी ॻाल्हि ईंदी आहे, तव्हांखे यादि हूंदो त चाइना जा कुझु 2 बयान अहिड़ा आया ज़रूरु आहे अमेरिका जे हवाले सां, पर जॾहिं उन पंहिंजो मुख़्तलिफ़ मामला ॾेखारिया त उनखां पोइ चाइना हिननि में माठाई थी वई आहे। सिक्योरिटी काउंसिल को छा था एक्सपेक्ट कयो था? सिक्योरिटी काउंसिल में बि कुझु कान थींदो। उनजी वजह तव्हांखे ॿुधायां न, सिक्योरिटी काउंसिल जी डायमेंशन तमामु मुनासिबु न आहे। उन वटि हिकिड़ी मुल्क वटि एतिरी पावर हूंदी आहे जो वीटो करे छॾंदो आहे। जेकॾहिं एटलीस्ट सभु मुल्क बि चाहे हिकिड़ी तरफ़ थी वञनि त अमेरिका पाण त आहे न वीटो करण जे लाइ। गो के हिन वारे मामले में त बर्तानिया बि चई छॾियो आहे त असांजो न अमेरिका यानी कि उहो गैर जानिबदार थी वियो आहे, उन मज़म्मत बि न कई आहे पर गैर जानिबदार थी वियो आहे। पर अमेरिका पाण ई वीटो करे छॾींदो त पोइ कुझु थींदो ई कान। इहो ई मसइलो आहे जेको तव्हांखे यादि हूंदो असां पहिरें प्रोग्राम में चयोसीं त इन कार्रवाई खां पोइ, इन एक्शन खां पोइ मुसलसल जेको आहे ॿिनि मुल्कनि खे सरेआम थ्रेट आहे। माना बराए रास्त थो, चए थो कोलंबिया जे सदर खे टारगेट थो करे, ग्रीनलैंड खे कैप्चर करणु थो चाहे ऐं इन ते बि दुनिया खे तमामु घणी ॻणिती आहे। समझौता ते अॻिते बि वधणु चाहे थो, एक्सपेंड कंदो इन एक्शन खे। ॾिसो सर्की साहिब जी, मूं पहिरियों चयो त जेसि ताईं ग्राउंड ते अमेरिका सां जंग जे लाइ को ताक़तवर मुल्क साम्हूं न ईंदो आहे, अमेरिका सां जंग जे लाइ जेकॾहिं को ताक़तवर मुल्क आहे त उहो असांजी नज़र में हिकिड़ो चीन आहे, ॿियो रूस आहे। इटली ऐं फ्रांस त हुन सां जंग कंदा कान, जेके जेकॾहिं असां एटमी ताक़तुनि जी ॻाल्हि कयूं त उहो त हुन सां कंदा कान। 2 मुल्क अहिड़ा आहिनि जेके रूस ऐं चाइना आहे जेके जंग विहण जी पोज़ीशन में आहिनि, पर नुक़सानु कंहिंखे घणो थींदो कंहिंखे घटि थींदो, ज़ाहिर जंग में त ईअं ई थींदो आहे। पर बज़ाहिर मुंहिंजी ज़ाती राय जे मुताबिक़ मूंखे फ़िलहालु ईंदड़ वारे कुझु सालनि में त जेको आहे इहो नज़र न अची रहियो आहे। जेकॾहिं 3 आलमी जंग लॻी बि रही आहे त उन में बि विन विन पोज़ीशन ते तव्हांखे अमेरिका नज़र ईंदो। उहा वजह इहा आहे उनजी त जेके मादनियात उनखे घुरिबल आहिनि उन्हनि ते ऑलरेडी क़ाबिज़ आहे। यानी दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में जिते तेल जा ज़ख़ीरा आहिनि, जिते गैस जा ज़ख़ीरा आहिनि, ऑलरेडी अमेरिका क़ाबिज़ आहे। हू त पंहिंजी स्ट्रेंथ वधाईंदो थो वञे। यानी वेनेज़ुएला ते जेकॾहिं उहो अटैक न बि करे हा त उनजे बावजूदि बि जेके मुस्लमान मुल्कनि में बि जेकॾहिं ज़ख़ीरा आहिनि त उन ते क़ाबिज़ अमेरिका ई आहे। एतिरो को ॻाल्हियूं आहिनि त जेको आहे, तव्हां ॾिसो न, तव्हां ओमान जी मिसाल वठो, सभ खां वॾा तव्हांखे अॾा उते मिलंदा। क़तर जी मिसाल वठो, हिन ख़िते जो सभ खां वॾो जेको आहे उनजो अॾो जेको आहे क़तर में मौजूदु आहे। अहिड़े तरीक़े सां तव्हां सऊदी UAE जी मिसाल तव्हां वठी छॾियो। को अहिड़ो मुल्क न आहे जंहिं ते हू टेक्निकली क़ाबिज़ न आहे। ऐलान नथो करे, पर जेकॾहिं उहो चाहे त हुनजे अॻियां 5 मिंट जीअं ई तव्हां ॾिसी छॾियो वेंदो राति जो 2 कलाकनि में जेको आहे हुनजे सदर खे ऐं वाइफ खे खणी हलिया विया। अहिड़े तरीक़े सां उहो हिन वक़्तु जंहिं मुल्क में बि चाहे त करे सघे थो। नथो करे उहा हुनजी महिरबानी आहे। इन्हनि मुल्कनि खे हुनजो शुक्रियो अदा करणु घुरिजे त भाउ तुंहिंजी महिरबानी आहे, होॾे पियो ॾिसी, असां ॾे कान थो ॾिसी।
जेसि ताईं जंगी बुनियाद ते को मुल्क अहिड़ो साम्हूं न ईंदो जेको हुनखे जी अथॉरिटी खे चैलेंज करे। हींअर दुनिया में ज़मीन जी असां ॻाल्हि था कयूं त दुनिया में ज़मीन ते वाहिद सुपर पावर अमेरिका ई आहे जेको जंहिं मुल्क ते वणेसि थो कब्ज़ो बि करे थो छॾे, बमबारी बि करे थो छॾे, सदरनि जी हुकूमतूं ख़तम थो करे छॾे। आलमी कानून खे बि ॿियो उहो थो को करे, बि तव्हां encourage थो करे, सॼी demolish दुनिया थो जे करे। कानून खे हुन इनकोरेज करे छॾियो आहे, पर छो जो ग्राउंड ते हुन खां को पुछण वारो न आहे, लिहाज़ा जेके आहिनि बयानबाज़ी जी हद ताईं तव्हां अच्छा, वेनेज़ुएला जी कार्रवाई जेका आहे चाइना ॾे ऐं रशिया ॾे सिधो इशारो बि त आहे। न रशिया सां ऐं चाइना सां मां नथो सम्झां त अमेरिका बि डायरेक्ट जंग चाहे थो टिल जो, पर हे हुन अलाई त आहे, इन्हनि मां न अलाई हिकिड़ी या अलॻि बिज़नेस पार्टनर त आहे। बिज़नेस पार्टनर बि न आहे, बेसिकली हुननि जी हुते वॾी इन्वेस्टमेंट ई ऐं उहो परचेज़र आहे हुनजा, बेसिकली इहो ई त उहो रोके थो। त हाणे तव्हां ॾिसो न हुनजो गेम ॾिसो तव्हां त जिन जी बिलियंस ऑफ डॉलर उते इन्वेस्टमेंट हुजे, हिकु धक सां हुननि जी इन्वेस्टमेंट ज़ाया थी वई न हिकु तरह सां, जेके बि हुननि फैक्ट्रियूं या रिफाइनरियूं या जेके बि लॻायूं हिकु तरह सां हाणे अॼु जी तारीख़ में जॾहिं असां वेठा आहियूं, अॻिते हली माहौल छा थो ठहे छा नथो ठहे उहो बाद में ॻाल्हाईंदासीं, पर अॼु जी तारीख़ में त उहो कब्ज़ो करे वियो न। अहिड़े तरीक़े सां जंहिं जंहिं दुनिया जे मुल्क में चाइना या रशिया जी का इन्वेस्टमेंट आहे उहो हुनखे टारगेट करे रहियो आहे। कोलंबिया जो बि मसइलो आहे, को रॉकेट साइंस न आहे, ऐं हे त छो जो हुनखे 4 कलाकनि में फबी वियो न, यानी न कंहिं क़िस्म जी मज़ाहिमत थी, न कंहिं क़िस्म जो जेको आहे उते को फ़ौज जे दरमियान टकराव थियो, हिकिड़े मुल्क जे सदर खे जेको आहे एतिरी जल्दी त असां लियारी मां हिकिड़े मामूली क्रिमिनल खे नथा खणी सघूं जेतिरी जल्दी जेको आहे उन हिकिड़े मुल्क चलो ॻाल्हियुनि जो सिलसिलो जारी आहे, वक़्तु छा ब्रेक जो नाज़रीन, जमाई साहब सां ॻाल्हियुनि जो सिलसिलो जारी आहे, वक़्तु छा ब्रेक जो मिलूं था, ब्रेक खां पोइ वेलकम बैक नाज़रीन। जमाई साहब, पाकिस्तान जेका आलमी डिप्लोमेसी आहे साग राज जी सभा में ज़बरदस्त वञे पई, हिन वक़्तु ॾिसो पिया त बीजिंग में जेके पाक चीन जेको स्ट्रेटेजिक डायलॉग थिया आहिनि उन में जेका पधराई था वञनि त हिकु ॿियो दहशतगर्दी जे ख़िलाफ़ु ज़ीरो टॉलरेंस जो मुज़ाहिरो पियो आहे, गॾोगॾु जेको फ्यूचर आहे ॿ तरफ़ा सिक्योरिटी उन ते सहकार वधाइण जो बि अज़म कयो आहे, कीअं पर ॿिन्ही दोस्ती ऐं एक्शन। ॾिसो चाइना ऐं पाकिस्तान जी दोस्ती खे हाणे 75 साल थी विया, यानी कि जॾहिं खां पाकिस्तान क़ाइमु थियो आहे तॾहिं खां चाइना सां असांजी दोस्ती आहे, ऐं उनखे उन्हनि मज़ीद मज़बूत ऐं गहरो करण जो बाक़ाइदा मुश्तरका एलामिया जारी थियो आहे। त इहा पाकिस्तान जी डिप्लोमेसी जी ज़ाहिर फतह ऐं मौजूदा जेकॾहिं गुज़िरियल असां 1.5-2 सालनि खां ॾिसूं त पाकिस्तान जी डिप्लोमेसी सॼी दुनिया में बहितर अंदाज़ में हली रही आहे, दुनिया जे तक़रीबन हर मुल्क सां, ऐं पाकिस्तान वाहिद मुल्क आहे हिन दुनिया में जंहिंजा हर सुपर पावर सां हिन वक़्त जी ॻाल्हि था कयूं सुठा तालुक़ात आहिनि। चाइना हुजे, रशिया हुजे, अमेरिका हुजे, जर्मनी हुजे, इटली हुजे, फ्रांस हुजे, बर्तानिया हुजे, यानी दुनिया में जेके 7-8 ताक़तवर तरीन मुल्क जिन खे असां चयूं सभिनी सां जेके आहिनि असांजा सुठा तालुक़ हली रहिया आहिनि ऐं सभु गर्विदा बढ़ियल आहिनि पाकिस्तान जी क़यादत जा। त मां सम्झां थो इहा बहितर डिप्लोमेसी गुज़िरियल 1.5-2 सालनि खां असांजी हली रही आहे ऐं उन सां असांखे अल्टीमेटली ज़ाहिर फ़ाइदो बि थी रहियो आहे। ऐं जेकॾहिं तव्हां मुश्तरका इलामिया ॾिठो हुजे त उन में उन्हनि इन्वेस्टमेंट खे अञा इंक्रीज़ करणु वधाइणु ऐं सेक्टर बि वधाए छॾिया आहिनि, हाणे ज़रात जे सेक्टर में बि उन्हनि चयो आहे, ऐं इहो वाहिद मुल्क आहे पाकिस्तान। हूअं त चाइना जी ट्रेड दुनिया जे ॿियनि मुल्कनि सां असांखां कई गुना वधीक आहे, पर उनजे बावजूदि वाहिद मुल्क आहे पाकिस्तान जंहिं साल जे ख़तमु थियण जे ॿिए ॾींहुं ई जेको आहे असांजी क़यादत खे इनवाइट करे घुराए ऐं 75 साल जेके तक़रीबात हुजनि उहे मल्हाए रहिया आहिनि ऐं ॿिन्ही मुल्कनि जा झंडा पंहिंजे मुल्कनि में लॻाए करे हिकिड़ो यानी कि उन्हनि दुनिया ते इहो इम्प्रेशन ॾिनो त पाकिस्तान सां जेके असांजा तालुक़ आहिनि उहे फौलाद वांगुरु मज़बूत आहिनि। त पाकिस्तान जी मां सम्झां थो इहा वॾी कामयाबी आहे ऐं दुनिया खे हिकिड़ो पैगाम बि आहे। त तव्हांखे यादि हूंदो त अमेरिका जी चाइना जे जेको ख़ासि जेको उन्हनि जे अस्करी विंग सां जो सम्झो वेंदो आहे दानिश्वर, उन हिकिड़ो ऐलान कयो त जेकॾहिं पाकिस्तान खे कंहिं बि क़िस्म जे हथियार जी ज़रूरत पई त दुनिया इन ख़ुशफ़हमी में न रहे त चाइना उन में डिले कंदो। पाकिस्तान खे हर क़िस्म जो हथियार जेको आहे बर वक़्तु जेको आहे चाइना प्रोवाइड कंदो। त इहा बेसिकली दुनिया खे हिकिड़ो पैगाम हुयो। ॿियो चाइना खे इहो अंदाज़ो आहे त पाकिस्तान हिन ख़िते जी ख़ासि तौर ते रुपए जी उहा चारानो आहे जंहिंखां बग़ैर उहो रुपयो हुनजो पूरो कोन थो थिए। त पाकिस्तान जी ख़ुशकिस्मती आहे जंहिं ख़िते ते पाकिस्तान क़ाइमु आहे ऐं जेको तालुक़ आहे उन में ॾींहों ॾींहुं बहितरी थी ईंदी वञे ऐं चाइना वटि बि ऑप्शन्स हाणे घटि बचा आहिनि। जंहिं तरीक़े सां अमेरिका एग्रेसिव लॻो पियो आहे दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में,
छो जो जेके अरब कंट्रीज़ आहिनि या जेके ॿिया मुल्क आहिनि उन्हनि खे दॿाइण जेको आहे अमेरिका जे लाइ लम्हनि जो कमु आहे, पर पाकिस्तान सां तकड़ करणु जेको आहे उहो एतिरो सवलो न आहे। ऐं तव्हां जेकॾहिं पाकिस्तान ऐं अमेरिका जे तालुकात जी हिस्ट्री खणो त माज़ी इहो ई थो ॿुधाए त कई भेरा अहिड़ो वक़्तु ज़रूरु आयो आहे जो अमेरिका या असांजे दरमियान शदीद क़िस्म जा इख़्तिलाफ़ थिया आहिनि, पर पाकिस्तान पंहिंजे फ़ैसिलनि खां पुठिते न हटंदो आहे। त उनजी वजह इहा आहे त हिकु त असांजी फ़ौज तमामु स्ट्रॉन्ग आहे, ॿियो असां हिकु एटमी ताक़त आहियूं, ऑफिशियली एटमी ताक़त आहियूं। एटमी ताक़तूं त हिकु अधु ॿियो बि मुल्क आहे पर उहो ऑफिशियल न आहिनि। त इन करे चाइना ऐं वरी जेकी रिसेंटली असांजी जंग थी उन में पाकिस्तान पंहिंजी बहादुरी साबित करे दुनिया ते इहो साबित करे छॾियो त असांखे जंग जी हिकमत अमली बि ईंदी आहे, जंग विढ़ण बि ईंदी आहे ऐं उनखां पोइ वरी डिप्लोमेसी बि ईंदी आहे। त इन खां पोइ मां सम्झां थो त चाइना जेको आहे तमामु घणो पाकिस्तान जा सहकार वधाए छॾियो आहे ऐं चाइना बि इहो सम्झी रहियो आहे त उनजी जेकी इन्वेस्टमेंट आहे जेकी अमेरिका ॿियनि मुल्कनि में त मिंट में घिड़काए थो वञे, पाकिस्तान में हुनजी इन्वेस्टमेंट बि जेको आहे काफ़ी हद ताईं महफ़ूज़ रहंदी, छो जो त उहो सफ़ा वेझो आहे, गॾु सरहद असांजी मिलियल आहे। ॿियो को बि ताक़तवर मुल्क सिर्फ़ु अमेरिका ई आहे, ॿियो त कोड़ो में न आहे ताक़त जो कुझु करे सघे। पर उनखे जेकॾहिं हिन मां उहो ई चवंदो त इहे अॼु आहिनि न, अॼु आहिनि न। जेकॾहिं मां तव्हांखे ॿुधाई त हिस्ट्री न, तव्हां 1947 खां 1960 में असांजा तालुका तमामु बेस्ट हुआ, 60 खां पोइ असांजा तालुकात ख़राबु थी विया, 65 में वरी असांजा तालुका सुठा थी विया, 71 में वरी असांजा तालुका ख़राबु थी विया। त इहो हिकिड़ो सिलसिलो असांजे दरमियान अमेरिका ऐं पाकिस्तान जे हलंदो रहियो आहे। पर चाइना सां असांजो इन जो क़िस्म जो कॾहिं जो काई कन्फ्रंटेशन न रहियो, हमेशह असांजा दोस्ताना तालुकात रहिया आहिनि जेके ॾींहों ॾींहुं मज़बूत पिया थींदा वञनि। न त 75 साल जी दोस्ती तव्हां पंहिंजी मुंहिंजी मिसाल वठो, असांजा कल्ह जा जेके दोस्त आहे जेके साल ॿिनि सालनि में जेको आहे हिक ॿिए जा जानी दुश्मन था थी वञनि, त इन खे हे त मुल्क आहिनि त हिते वॾा मामला थी सघनि था। पर पाकिस्तान ऐं चाइना जी जेकी दोस्ती आहे उनखे तव्हां ॾींहों ब ॾींहुं मज़बूत थींदे था नज़र अचो, छो जो ॿई मुल्क इहे सम्झी रहिया आहिनि त असां ॿिन्ही जी बेस्ट सर्वाइवल ऐं बेस्ट तरक़ी असां ॿिन्ही खे गॾु हलण में आहे। त उहो जेसि ताईं गॾु हलूं था ॿिन्ही मुल्कनि खे मां सम्झां थो त फ़ाइदो बि थींदो ऐं मज़बूत बि थींदा। अच्छा, ॿियो नओं हिकिड़ो जहिड़ो आहे त स्पोर्ट्स ते ऐं स्पोर्ट्स ते तव्हां ॾिसो त हमेशह भारत इहे नीच हरकतूं कंदो आहे ऐं पहिरियां पाकिस्तान सां कयो, शेक हैंड न कयो, हथ न मिलायो, स्पोर्ट्समैन स्पिरिट लूज़ कयो पंहिंजो। ऐं हाणे बांग्लादेश सां भारत जी जेका आहे ड्रामेबाज़ी शुरू थी आहे। बांग्लादेश पंहिंजी टीम मोकिलण खां इनकार कयो, उनखां पोइ उन्हनि हिकिड़े को क्रिकेटर आहे उनखे T20 जे हिकु टीम मां जेको परचेज़ थियल हुयो प्लेयर 9 करोड़ में, उनखे वापसि मोकिलियो वियो छो जो इंतिहा पसंदि ज़ोर ॾिनो। इन फ़ैसिले खां पोइ बांग्लादेश पूरे में जेके उनजा मैचिस आहिनि उहे बैन कया विया आहिनि। त इन जहिड़े खे कीअं पिया ॾिसो? हमेशह भारत स्पोर्ट्स जे मैदान खे बि यूज़ कंदो आहे जंग जे लाइ। ॾिसो भारत मां सम्झां थो जेकी उनजी मौजूदा हुकूमत आहे, सॼी भारत जूं जेके हुकूमतूं आयूं आहिनि उन्हनि जो इहो रवैयो न रहियो आहे, पर जेकी मौजूदा रहंदड़ मोदी जी हुकूमत आहे उन में तासुब परस्ती तमामु घणी वधी आहे। मज़हब परस्ती जंहिंखे चइजे, पाकिस्तान सां त जेको बि उहो करे बहरहाल पाकिस्तान त हुनखे जंग जे मैदान में बि शिकस्त ॾिनी ऐं असांजा जेके नौजवान हुआ अंडर 19 उहो तव्हां ॾिसो त एॾी वॾी मार्जन सां उन्हनि खे शिकस्त ॾिनी आहे जो क्रिकेट जी दुनिया में एॾी वॾी मार्जन सां कोई न हारियो आहे। त पाकिस्तान ॿिन्ही मरहलनि में उनखे शिकस्त ॾिनी। हा, बांग्लादेश जो जीअं उन कमु कयो त बांग्लादेश बि मां सम्झां थो त हिकिड़ो इंडिपेंडेंट मुल्क जहिड़ो सबूत ॾेई छॾियो त जीअं हुन जे हुन खिलाड़ी खे बैन कयो त हिन सॼा मैचिस जेके आहिनि उहे न सिर्फ़ु बैन कया आहिनि बल्कि इंडिया में को बि मैच खेॾण खां इनकार करे छॾियो आहे। हाणे उहे मैच जेके आहिनि उहे बांग्लादेश जी टीम जा शिफ्ट थींदा श्रीलंका में। त मां सम्झां थो इहा इंसल्ट सॼी दुनिया में अल्टीमेटली भारत जी थी रही आहे, छो जो हुन जूं पॉलिसियूं हू जंग में असां सां विड़ी कान सघियो। हो जेको तसलुत पंहिंजो क़ाइमु करण जी कोशिशि कंदो आहे उहो फिल्मुनि में कंदो आहे। जेकॾहिं तव्हां हुन जूं फिल्मूं ॾिसो त उहो उन में मां बि चई सघां थो त इन में को शक न आहे त उहो जेको आहे फिल्म मेकर जेको आहे सुठो आहे ऐं उनजी फिल्मूं जेके आहिनि उहे दुनिया में हिट थींदियूं आहिनि। ग्राउंड रियलिटी उन खां बिल्कुलु अपोज़िट हूंदी आहे। फिल्मुनि में हू खटे ऐं असां उन में राज़ी आहियूं, जंग में असां खटूं उन में असां राज़ी आहियूं। त हीअ जेकी बांग्लादेश सां बि हुन हरकत कई आहे हुन पंहिंजो पाण खे दुनिया में पाण एक्सपोज़ करे छॾियो आहे। दुनिया जो को मुल्क अहिड़ो न आहे, क्रिकेट जी दुनिया जा सभु मुल्क तव्हां ॾिसी छॾियो उहे भारत जे न सिर्फ़ु इन क़दम जी मज़म्मत करे रहिया आहिनि बल्कि कोशिशि हाणे कनि था त IPL त ज़ाहिर आहे पाण टीमूं ख़रीद था कनि, पैसो ख़र्च था कनि त ज़ाहिर हर प्लेयर उते वञे थो खेॾणु। अदरवाइज़ जेके नॉर्मल मैचिस आहिनि हर मुल्क जी ख़्वाहिश आहे त असां इंडिया में न खेॾंदासीं, असां दुबई में भले खेॾंदासीं। त हुन पंहिंजी पाण खे मां सम्झां थो पंहिंजे पेर ते पाण कुआड़ो हणी पाण खे बदनाम बि कयो आहे ऐं पंहिंजो इमेज बि सॼी दुनिया में ख़तमु कयो आहे। अच्छा, हिकिड़ी ॿी कार्रवाई थी आहे
ही जेको कराची में तमामु वॾो बारूद हथ कयो आहे CTD ऐं DIG असफर महेसर, एडिशनल IG CTD ज़ुल्फ़कार लाड़िक साहब गॾिजी प्रेस कॉन्फ्रेंस कया ॿिन्ही, ऐं हिननि जो चवणु आहे त बल्दिया जे इलाइक़े में 7 ॾींहं जी हिकिड़ी इंटेलिजेंस लॻल हुई ऐं इंटेलिजेंस बेस्ड कार्रवाई थी आहे। उन में बारूद सां भरियल हिकिड़ी मस्द आहे, 3 ड्रम आहिनि, 5 सिलेंडर्स आहिनि, 2000 किलो मुख़्तलिफ़ क़िस्मनि जो बारूद आहे ऐं आपघाती बमबार आहे। इन्हनि जो तालुक़ु फितनतुल ख़्वारिज याने BLA सां ॿुधाए पंहिंजे त हीअ त हिते बि पहुची आहे जमाई साहब, ऐं हितां जी इंटेलिजेंस खे सलाम था पेश कयूं जो हुननि जी जेका नेटवर्किंग आहे इंटेलिजेंस बेस्ड जेके हिते ॼार विछायल आहे उन्हनि हिननि खे सेट ऑफ ऐं वॾे नुक़सान खां कराची शहर खे बचायो आहे। छा पिया ॾिसो? ॾिसो सरके साहब, भारत छो जो असां सां जंग में न विड़ी सघियो आहे त हू न सिर्फ़ु भारत बल्कि अफ़गानिस्तान बि ऐं इसराइल मूसाद त ऑलरेडी असांजे ख़िलाफ़ु आहे। हे टई मुल्कनि जूं जेके इंटेलिजेंस इदारा आहिनि उन्हनि जी भरपूर इहा कोशिशि आहे त पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में अफ़रा तफ़री फैलाइजे, दहशतगर्दी कराइजे त जीअं पाकिस्तान इकोनॉमी तौर ते मज़बूत न थी सघे। पाकिस्तान में जंहिं तरीक़े सां इकोनॉमी जा मुख़्तलिफ़ मुआदा थी रहिया आहिनि, उनजो रिज़ल्ट ज़ाहिर आहे आवाम बि असांजो सोचियो हूंदो त असां इहे ॻाल्हियूं त कयूं था पर उन्हनि खे रिज़ल्ट नज़र नथो अचे। ॾिसो जॾहिं दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि सां इन क़िस्म जा सम्झा एग्रीमेंट्स थींदा आहिनि त उन जा जेके रिज़ल्ट हूंदा आहिनि उहे 2-2, 3 सालनि खां पोइ नज़र ईंदा आहिनि। हिन साल जेके यानी कि 2025 में जेके मुआदा थिया आहिनि उन्हनि जा जेके बि रिज़ल्ट हूंदा उहे तव्हांखे 2027 खां पोइ ग्राउंड ते नज़र अचणु शुरू थींदा। मां इहो सम्झां थो त ॿई जेके 3 मुल्क आहिनि इसराइल, अफ़गानिस्तान ऐं इंडिया, हाणे हूअं त असां सां जंग में विड़ी नथा सघनि न, हाणे इहे पंहिंजी साज़िशुनि जे ज़रिए पाकिस्तान खे नुक़सानु पहुचाइण जी कोशिशि था कनि, पर असांजे तमामु इदारनि खे असां बि ख़राज तहसीन पेश कंदासीं त उन्हनि बर वक़्तु कार्रवाई करे ऐं कराची जहिड़े जेको इकोनॉमी जो हब आहे उन शहर खे वॾे नुक़सान थियण खां बचाए छॾियो ऐं इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन ई हिन जो हल आहे। ऐं मां सम्झां थो त तमामु इदारनि खे पाण में राब्ता बहितर करे ऐं उन्हनि मामलनि ते नज़र रखणु घुरिजे, छो जो जेकॾहिं पाकिस्तान में अमन थो क़ाइमु थिए न त तव्हां यकीन कयो सरकी साहब, पाकिस्तान खे तरक़ी खां दुनिया जो ॿियो कोई मुल्क रोके नथो सघे। असांजो सभ खां वॾो मसइलो इहो आहे अमन, जो हितां जेकी इन्वेस्टमेंट निकिरी वेंदी आहे उहो सिर्फ़ु अमन अमान ख़राबु हुजण जे करे निकिरंदी आहे। अच्छा, इहो बि ॾिठो वियो आहे त 10 मई खां पोइ जेका पाकिस्तान खे फतेह नसीब थी आहे उन खां पोइ असांजा जेके मुल्की इदारा आहिनि ख़ासि तौर ते, ऐं असां कराची जी ॻाल्हि कयूं त कराची टॉप टारगेट लिस्ट ते हूंदो आहे ऐं दुनिया जो जेको हर मुल्क आहे चाहींदो आहे त कराची कीअं बि करे डिस्टेबल थिए, ग़ैर मुस्तहकम थिए, ऐं इंडिया जी आहे फर्स्ट चॉइस हूंदी आहे त कराची खे टारगेट पए। हिते जेका CTD आहे या ॿिया इदारा आहिनि, स्पाई क्वार्टर्स आहिनि, उन्हनि जो गॾियल जेको नेटवर्किंग निज़ाम आहे या इंटेलिजेंस बेस उन्हनि जूं शयूं आहिनि, त हीअ सम्झो था त उन जो नतीजो आहे जेका वर्किंग रिलेशनशिप आहे ऐं CTD ख़ुदि इट सेल्फ वॾी ज़बरदस्त विजिलेंट आहे। हिन में को शक न आहे त ॾिसो जेसिताईं तमामु इदारनि जी पाण में कोऑर्डिनेशन न हुजे त इन क़िस्म जे दहशतगर्दाना कार्रवाइनि खे वक़्त खां अॻु में डिटेक्ट नथो करे सघिजे। बहितर हिक ॿिए जी कोऑर्डिनेशन सां ई मां सम्झां थो त तव्हां हालतुनि ते बि कंट्रोल करे सघो था ऐं ख़तरनाक वाक़िअनि खे थियण खां अॻु में रोके बि सघो था। इहो ई नेटवर्किंग, इहो ई ताउन जेको हूंदो आहे उहो तव्हांजे मुल्क खे सेफ एंड सिक्योर रखंदो आहे। त मां सम्झां थो जेके बि इदारा आहिनि लॉ एनफोर्समेंट एजेंसीज़ जा, यकीनन उन्हनि जी पाण में हिन वक़्तु बहितर कोऑर्डिनेशन आहे जंहिंजे नतीजे में इन क़िस्म न त वाक़िअ थियण खां पोइ जेको आहे उन ते तनक़ीद बि थींदा आहिनि, नुक़सान बि थींदो आहे, उन ते तनक़ीद बि थींदी आहे न। त हाणे जॾहिं वाक़ियो थियण खां अॻु बि हिननि हिकिड़ो वॾो कारनामो सर अंजाम ॾिनो आहे त यकीन असांखे तारीफ़ बि करणु घुरिजे, छो जो ज़ाहिर आहे जॾहिं तव्हां इदारनि जी तारीफ़ कंदा त हुननि में अञा सुठो जेको आहे हुननि खे इमेज वेंदो त हू बहितर खां बहितर कमु करे सघंदा। त ॾिसो पाकिस्तान में जेके बि लॉ एनफोर्समेंट एजेंसीज़ कमु करे रहियूं आहिनि, चाहे KP में आहिनि, पंजाब में आहिनि, सिंध में आहिनि, बलूचिस्तान में आहिनि, इन्हनि सभिनी खे असांखे पुशअप ॾियणु घुरिजे, इन्हनि जी असांखे तारीफ़ बि करणु घुरिजे त कई अहिड़ा वाक़िआ आहिनि जो हर सूबे जी, अॼु तव्हां ॾिठो हूंदो मुख़्तलिफ़ जीअं रेंज जे तर्जुमान बि पंहिंजी हिकिड़ी कारकर्दगी रिपोर्ट जारी कई आहे, अहिड़े तरीक़े सां पुलिस बि कई हूंदी, अहिड़े तरीक़े सां ॿियनि सूबनि बि यकीनन कयूं हूंदियूं। त तव्हां हर सूबे में तव्हांखे लॻे थो हज़ारनि जी तादाद में टारगेटेड ऑपरेशन थियनि था, जिन मां कुझु जे बारे में असांखे ॿुधायो वञे थो ऐं कई एतिरा आहिनि जिन जे बारे में असांखे न पियो ॿुधायो वञे, छो ज़ाहिर आहे उहा सीक्रेट इंफॉर्मेशन रखण में घुरिजे। लॉ एंड ऑर्डर हिकिड़ो ट्रिकी सब्जेक्ट आहे, पर जेके बि इदारा आहिनि उन्हनि सभिनी खे असांखे ख़राज तहसीन पेश करणु घुरिजे। त पाकिस्तान हींअर दुनिया जे ईअं सम्झो त
ट्रिकी सूरत हाल मां गुज़री रहियो आहे, छो जो असांजा दुश्मन जेके आहिनि उहे बेपनाह उन्हनि खज़ाननि जा मुंहुं खोले छॾिया आहिनि त पाकिस्तान में कंहिं बि तरीक़े सां डिस्टेबलाइज़ेशन थिए, ऐं उनजे बावजूदि असांजा इदारा मुस्तदी सां कमु करे रहिया आहिनि, त असां सभिनी खे ख़राज तहसीन पेश करणु घुरिजे। चलो वॾी नाज़रीन, अॼोके प्रोग्राम में तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी जीअं मुजाहिद साहिब जी मुख़्तलिफ़ जेके आलमी मां नेशनल इशूज़ हुआ। अॼोके प्रोग्राम में फ़िलहालु एतिरो ई, ॿिए प्रोग्राम में नए इशूज़ सां गॾु ॿीहर हाज़िर सां, तेसिताईं इजाज़त, अल्लाह भाई।